ओं नमः शिवाय। पार्वतींकर तपस्या गोटे बाघ प्रति तांकर कृपा, ब्रह्मांकर आगमन, देवींक सह वार्तालाप, देवींकर आपणा काली त्वचा त्याग एवं सेथिरु कृष्णवर्णा कुमारी कन्या रूपरे उत्पन्न कौशिकंकर द्वारा शुंभ निशुंभंकर बद्ध। वायुदेव कहउचंती महर्षिगण यहाँ परे पतिव्रता माता पार्वती स्वामी को परिक्रमा करी एवं वियोग जनित दुख को कौन प्रकार हृदय मध्य चाप रखी हिमालय पर्वत को चलीगले। पूर्वे जो स्थान रे सखी मानकर संगे रही से तपस्या करुथिले से स्थान प्रति तांकर प्रेम हो जाइथिला। तेणु से पुनः से स्थान को तपस्या पाई चयन कले। प्रथमे से पितृगृह को जाई पितामाता को दर्शन और प्रणाम करिवा परे सबु समाचार कही तांकर आज्ञा नेले एवं निजर समस्त आभूषण ओह्लाई पकाइले। तपोवन को जाई स्नान करिवा परे परम पावन तपस्विनी वेश धारण करी अत्यंत तीव्र दुष्कर तपस्या करने को संकल्प कले। से मने मने स्वामींकर चरणार बिंदु को चिंतन करी कौन क्षणिक लिंगरे तांको ध्यान करी पूजन करी बाह्य विधि अनुसारे जंगलर फलमूल आदि उपकरण द्वारा त्रिकालतांको पूजा करुथिले। महादेव ही ब्रह्मांकर रूप धारण करी मोर तपस्यार फल मते प्रदान करिवे एपरि दृढ़ विश्वास करी से प्रतिदिन तपस्यार निमग्न रहुथिले। एहीपरि तपस्या करू करू दीर्घ काल बीतीगला। दिने तांको गोटिए व्याघ्र दृश्य हैला। से दृष्ट भावरे तांको पाखो को आसुथिला। पार्वतींकर निकट को आसु आसु से दुरात्मार शरीर रे जड़बड़ होइगला। से तांको समीप रे चित्र प्रतिमा परी होइगला। दृष्ट अभिप्राय रे आसीथिबा से व्याघ्र को देखि मध्य देवी पार्वती साधारण नारींक परी विचलित हेले नाई। व्याघ्रर सकल अंग अचल होई जाइथिला। से क्षुधारे व्याकुल थिला एवं पार्वती को निजर भोजन बोली भावी तांको आड़कू एक लୟରେ चाहि रहिथिला। देवींकर सम्मुख रे स्थान परी छिड़ा होई से सते जेपरि तांकर उपासना करिबा को लागिला। एने देवींकर मनरे एही भाव बारंबार आसिला जे ये बाघटी मोर उपासक, ये मते दुष्ट वन्य जंतुक ठारू रक्षा करिवो। एपरि भावी से ता उपरे कृपा कले। तांकरी कृपारे तार त्रिविध मल नष्ट होई गला। या परे बाघ को अचानक देवींकर स्वरूप रे अनुभव हैला एवं तार क्षुधा नष्ट होई गला। पुणी तार अंग मानंकरे जड़ता मध्य नष्ट होई गला। या सहित तार जन्म सिद्ध दुष्टता मध्य नष्ट होई गला एवं निरंतरता को तृप्ति बोध हैला। से उत्कृष्ट कृतार्थ अनुभव करी सेही कणे तांकर भक्त होई गला एवं अन्य दुष्ट अन्य प्राणी को घौड़ाई तपोवन रे परमेश्वरी को सेवा करिबा को लागिला। एने देवींकर तपस्या मध्य क्रमे क्रमे तीव्रतर हेबाकु लागिला। इति मध्यरे देवगण शुंभ प्रभृति दैत्यंकर दुराग्रहरे दुखित होई ब्रह्मांकर शरण को गले एवं शत्रु पीड़ा जनित दुख निवेदन कले। शुंभ निशुंभ बरप्राप्तिर गर्भरे उन्मत्त होई देवतांको जेपरि कष्ट देउथिले ताहा सुनी ब्रह्मांकर मनरे भारी दया आसिला। से दैत्यवध निमंते भगवान शिवंकर सहित होइतिबा वार्तालाप को स्मरण करी देवगणंकर संगे पार्वतींकर तपोवन अभिमुख यात्रा कले। सेठारे सुरश्रेष्ठ ब्रह्मा उत्तम रूपरे परिनिष्ठित परमेश्वरी पार्वती को देखिबा को पाइले। से समग्र जगतर प्रतिष्ठा परिदृश्य हेउतिले। निजर श्रीहरिंकर रुद्रदेवंकर मध्य जन्मदाता महेश्वरंकर भार्या आर्या जगन्माता गिरिजा नंदिनी को ब्रह्मा प्रणाम कले। देवगणंकर संगे ब्रह्मा को उपगत देखी देवी तांको यथायोग्य अर्घ्यादि द्वारा स्वागत सत्कार कले। प्रति बदल देवींकर मध्य सत्कार अभिनंदन करि सारिबा थारी ब्रह्मा न जानिबा परी तांको तपस्यारे कारण जानिबा को प्रश्न कले। ब्रह्मा कहिले, हे देवी, एते कठोर तपस्या द्वारा आपण एठारे क्यों अभीष्ट सिद्धि करिबा को चाहिचंती? तपस्यार समस्त फल
ତ ଆପଣଙ୍କର ଅଧୀନ ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର ସକଳ ଭୁବନର ସ୍ୱାମୀ ତାଙ୍କୁ ସ୍ୱାମୀ ରୂପେ ପାଇ ତ ଆପଣ ତପସ୍ୟାରେ ସମସ୍ତ ଫଳ ଲାଭ କରିସାରିଛନ୍ତି। ଏ ସକଳ କ୍ରିୟାକଳାପ ତ ଆପଣଙ୍କର ଲୀଳା ବିଳାସ, ତଥାପି ଆପଣ ଏତେ ଦିନରୁ ଏ ଯେଉଁ ମହାଦେବ ବିରହ କଷ୍ଟକୁ ସହୁଛନ୍ତି, ଏହା ତ ବଡ଼ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଥା। ଦେବୀ କହିଲେ, ବ୍ରହ୍ମଣ ସୃଷ୍ଟିର ଆଦି କାଳରେ ମହାଦେବଙ୍କ ଠାରୁ ଆପଣଙ୍କର ଉତ୍ପତ୍ତି ହୋଇଥିଲା। ସେ ଦୃଷ୍ଟିରୁ ସମସ୍ତ ପ୍ରଜାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପ୍ରଥମ ହୋଇଥିବାରୁ ଆପଣ ମୋର ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୁତ୍ର ହେଲେ। ପୁଣି ପ୍ରଜାବୁଦ୍ଧି ପାଇଁ ଆପଣଙ୍କର ଲଲାଟରୁ ଭଗବାନ ଶିବଙ୍କର ଆବିର୍ଭାବ ହେଲେ। ସେ ଦୃଷ୍ଟିରୁ ଆପଣ ମୋର ପତିଙ୍କର ପିତା ବା ମୋର ଶ୍ୱଶୁର ହେବା କାରଣରୁ ଗୁରୁଜନଙ୍କର ଶ୍ରେଣୀରେ ଗଣ୍ୟ ହେବେ। ପୁନଶ୍ଚ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଭାବୁଛି ଯେ ସ୍ୱୟଂ ମୋ ପିତା ଗିରିରାଜ ହିମାଳୟ ଆପଣଙ୍କର ପୁତ୍ର, ସେତେବେଳେ ଆପଣ ମୋତେ ମୋର ସାକ୍ଷାତ ପିତାମହ ପରି ଲାଗିଛନ୍ତି। ଲୋକ ପିତାମହ ଏହି ରୂପେ ଆପଣ ଲୋକ ଯାତ୍ରାରେ ବିଧାତା ଅଟନ୍ତି। ଅନ୍ତପୁରରେ ସ୍ୱାମୀଙ୍କର ସହ ଯେଉଁ ଘଟଣା ଘଟିଥିଲା ତାହା ମୁଁ ଆପଣଙ୍କର ସମ୍ମୁଖରେ କେମିତି ବା ପ୍ରକାଶ କରିବି। ତେଣୁ ଏଠି ମୁଁ ଅଧିକ କିଛି କହୁନାହିଁ, କେବଳ ଏତିକି କହୁଛି ଯେ ମୋ ଦେହର ଇଏ କଳା ରଙ୍ଗକୁ ସାତ୍ତ୍ୱିକ ବିଧିରେ ତ୍ୟାଗ କରି ମୁଁ ଗୌରବର୍ଣ୍ଣା ହେବାକୁ ଚାହେଁ। ବ୍ରହ୍ମା କହିଲେ, ହେ ଦେବୀ, ଏତିକି ମାତ୍ର ପ୍ରୟୋଜନ ପାଇଁ ଏତେ ବଡ଼ ତପସ୍ୟା କ'ଣ କଦେ? ଏତିକି ପାଇଁ ଆପଣ ଇଚ୍ଛା ହିଁ ପର୍ଯ୍ୟାପ୍ତ ନଥିଲା? ଏହା ତ ଆପଣଙ୍କର ଲୀଳା ମାତ୍ରା ଜଗନ୍ମାତ। ଆପଣ ଲୀଳା ତ ଲୋକହିତ ନିମନ୍ତେ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଏହି ଲୀଳା ଦ୍ୱାରା ଆପଣ ମୋର ଗୋଟିଏ ଅଭୀଷ୍ଟ ସିଦ୍ଧି କରନ୍ତୁ। ନିଶୁମ୍ଭ ଓ ଶୁମ୍ଭ ନାମରେ ଦୁଇଟି ଦୈତ୍ୟ ଅଛନ୍ତି। ସେ ଦୁହେଁ ମୋ ବର ପାଇ ଅତି ଗର୍ବିତ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ଏବଂ ଦେବତାମାନଙ୍କୁ କଷ୍ଟ ଦେଉଛନ୍ତି। ସେହିମାନେ ଆପଣଙ୍କର ହାତରେ ମରିବେ ବୋଲି ବର ପାଇଛନ୍ତି। ତେଣୁ ଆଉ ବିଳମ୍ବ ନ କରନ୍ତୁ, ଆପଣ କ୍ଷଣକ ପାଇଁ ସୁନ୍ଦରୀ ସ୍ୱସ୍ଥିର ହୋଇଯାଆନ୍ତୁ। ଆପଣ ଠାରୁ ଯେଉଁ ଶକ୍ତି ଉତ୍ପନ୍ନ ହେବ ତାହାରି ଦ୍ୱାରା ସେ ଦୁହିଁଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହେବ। ବ୍ରହ୍ମା ଏପରି ପ୍ରାର୍ଥନା କରିବାରୁ ଗିରିରାଜ କୁମାରୀ ଦେବୀ ପାର୍ବତୀ ସହସା ଆପଣା କଳା ତ୍ୱଚାର ଆବରଣରୁ କାଢ଼ି ପକାଇ ଗୌରବର୍ଣ୍ଣା ହୋଇଗଲେ। ତ୍ୟାଗ କରିଥିବା ତ୍ୱଚାକୋଷ କଳା ଚର୍ମରେ ଆବରଣ ରୂପରେ ତାଙ୍କର ଯେଉଁ ଶକ୍ତି ବିଦ୍ୟମାନ ଥିଲା, ତାହା କଳା ମେଘ ପରି କାନ୍ତିଯୁକ୍ତ କୃଷ୍ଣବର୍ଣ୍ଣା କନ୍ୟାରେ ପରିଣତ ହୋଇଗଲା। ସେହି ଶକ୍ତିଙ୍କର ନାମ କୌଶିକୀ ହେଲା। ଦେବୀଙ୍କର ସେହି ମାୟାମୟୀ ଶକ୍ତି ହିଁ ଯୋଗ ନିଦ୍ରା ବୈଷ୍ଣବୀ ବୋଲାଇଲେ। ତାଙ୍କର 8ଟି ବିଶାଳ ଭୁଜ ଥିଲା। ସେହି ଭୁଜମାନଙ୍କରେ ସେ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ତ୍ରିଶୂଳ ପ୍ରଭୃତି ଆୟୁଧ ଧାରଣ କରିଥିଲେ। ତାଙ୍କର 3ଟି ରୂପ ଥିଲା। ସୌମ୍ୟ ଘୋର ମିଶ୍ର ସେ ତ୍ରିନେତ୍ରଧାରିଣୀ ଥିଲେ। ତାଙ୍କ ମସ୍ତକରେ ଅର୍ଦ୍ଧଚନ୍ଦ୍ର ମୁକୁଟ ପରି ଶୋଭା ପାଉଥିଲା। ତାଙ୍କୁ ପୁରୁଷର ସ୍ପର୍ଶ ରତିପ୍ରାପ୍ତ ହୋଇନଥିଲା ଏବଂ ସେହି ଅତ୍ୟନ୍ତ ସୁନ୍ଦରୀ ଥିଲେ। ଦେବୀ ପାର୍ବତୀ ତାଙ୍କର ସେହି ସନାତନ ଶକ୍ତି କୌଶିକୀକୁ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ହସ୍ତରେ ସମର୍ପି ଦେଲେ, ଯେ କି ଦୈତ୍ୟ ପ୍ରବର ଶୁମ୍ଭ ଓ ନିଶୁମ୍ଭଙ୍କୁ ବଦ୍ଧକାରିଣୀ ଥିଲେ। ସେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମା ପ୍ରସନ୍ନ